कका, आज हमन ला मछरी मारनाच हे। बहुत दिन होगे अमित, आज तो खानाच हे आज। चला जल्दी कुन कर। गांव वाले मन ध्यान से सुनो हो, गांव के तरिया, नदिया, डबरा, खोचका म मछरी मारना मना हे। अउ जेन भी मछरी मारत पकड़ा जही, तेन ला 5000 रुपया डांड़ हे। कका, ये का हांका परत गा? मछरी नी मारना हे कहाथे, अब कइसे करबो? अरे हांका परत कहीं परय, खाना हे नहीं कि खाना हे, चलो। अरे हांका परत कका, खाए बर तो खा लेबोन। 5000 रुपया डांड़ हे कहाथे, जतना खाबो नहीं ओतना देर लग जही। अरे मैं हंव, चल ना। अबे साले। कका, हांका परे हे, अउ हमन मछरी मारे लागे हन, कोनो पा जही ना तो मरत ल मारही हमन ला। अरे तैं का डर्राथस, मैं हंव। त छींच अमित, महूं पकड़े लगत हंव। जा। हेलो सर, ये मेर दू तीन झन टूरा मन मछरी पकड़त हे, त जल्दी कन आ तो। अरे देख अमित, कोन डहर भाग गे रे। तुंहर मन संग मछरी पकड़ात त महूं आवंव का? हमर मन संग नहीं पकड़ात हे, तोर साथ पकड़ा जही? अरे हमन काबर डराथन सोनू, हमर संग तो कका हे। कका, ए कका। क्रिस का सुनने का गाना। बे, बाहर निकलो।